हेलो दोस्तों, आउं मंज़ूर मेमन। उम्मीद तव्हां सभई ख़ैर ख़ैरियत सां हूंदो। असांजो ही समाजी तब्दीली जे हवाले सां लेक्चर्स जो जेको ही सिलसिलो असां शुरू कयो आहे। अॼु हुनजो ही असांजो लेक्चर नंबर 2 आहे। ऐं अॼोके लेक्चर में असां इहो सम्झण जी कोशिशि कंदासीं त सिंध जे अंदरि जेके गैर मामूली ऐं गैर यकीनी सूरत हाल आहे ऐं उन सूरत हाल जे अंदरि जेको असांजो नौजवान नस्ल पलिजी रहियो आहे, उन्हनि नौजवाननि जे ज़हननि में कहिड़ा सुवाल उभरनि था ऐं उथनि था ऐं हू कहिड़ियुनि परेशानियुनि खे मुंहुं ॾियनि था। सो अॼु असां उन ते डिस्कस कंदासीं। ऐं जीअं त असां पुठियें लेक्चर में इहो सम्झण जी कोशिशि कईसीं, असां सॼो अहातो कयोसीं त सिंध खे कहिड़ा मसइला दरपेश आहिनि ऐं उन्हनि खे असां सभिनी खे हाईलाइट कयोसीं त सिंध खे ई मसइला दरपेश आहिनि ऐं उन्हनि मसइलनि वारे माहौल में जेको ॿारु पलिजे थो, जेको नौजवान नस्ल अॻिते वधे थो, उन सां कहिड़ा चैलेंजिस आहिनि। ऐं असां असल में ॼाणी वाणी बि इहो असां ज़िक्र कोन कयोसीं पंहिंजे कलोकी लेक्चर में त इन गैर यकीनी वारी सूरत हाल जे बावजूद सिंध जे अंदरि कहिड़ियूं अपॉर्चुनिटीज़ आहिनि नौजवान नस्ल जे लाइ, कहिड़ा मौक़ा आहिनि ऐं कहिड़ियूं असांखे अहिड़ियूं शयूं पॉज़िटिव आहिनि असांजी सोसाइटी में जिन सां असां जो नौजवान नस्ल खे में उमेद जागी सघे थी। ऐं उनखे जेकर असां हाईलाइट कयूं त पोइ उनखे ख़बर पवंदी त उन में केतिरा मौक़ा आहिनि। सो ईअं कोन्हे त को सिंध मां ना उमीद थी वञिजे ऐं एॾनि मसइलनि जे विच में माण्हू जॾहिं घेरियल हूंदो आहे त हू अक्सर तौर ते माण्हू आमतौर ते मायूसी जो शिकार थींदो आहे, हुनखे को वे आउट नज़र कोन ईंदो आहे। सो असां उनखे बाद में डिस्कस कंदासीं हिकु ॿ लेक्चर्स खां पोइ त सिंध में हिन वक़्तु कहिड़ियूं शयूं असां वटि मौजूदु आहिनि, कहिड़ा वसीला मौजूदु आहिनि ऐं रोज़गार जा केतिरा मौक़ा आहिनि असां वटि, बेशुमार मौक़ा आहिनि। इन सूरत हाल जे बावजूदि सिंध खे इन सूरत हाल जे बावजूदि जो असांखे धारियुनि जी तमामु वॾी आबादी सिंध में आहे, मुआशियात जे मथां बोझ आहे, सॼो असांजो स्ट्रक्चर जेको सोसाइटी जो उहो सॼो डैमेज थी चुको आहे। उनजे बावजूदि मूं पूरी हिकिड़ी लिस्ट ठाही आहे त तव्हांखे जॾहिं असां डिस्कस कंदासीं त तव्हांखे हैरत थींदी त इन जे बावजूदि केॾियूं अपॉर्चुनिटीज़ असां वटि आहिनि। सो असांजो मुस्तक़बिल तमामु रोशन आहे, पर उहो रोशन उन सूरत में हूंदो जॾहिं असां हिननि मुंझारनि मां निकिरंदासीं त असांखे सही दग नज़र ईंदो, त असांखे मौक़ा अपॉर्चुनिटीज़ नज़र ईंदियूं ऐं उन्हनि मां पोइ असां फ़ाइदो वठी सघंदासीं। सो इहो बैकग्राउंड हिस्ट्री थोरी ऐं थोरो पस मंज़र जी असांखे ख़बर पइजी वई। हाणे असां ॾिसंदासीं त असांजे नौजवाननि खे जेके सुवाल हुन जे ज़हन में उभरनि था उहे कहिड़ा आहिनि। सो मां इन नेक्स्ट स्लाइड में कुझु सुवाल लिखिया आहिनि जेके आम तौर ते हर नौजवान जे ज़हन में हिन वक़्तु बि ज़रूरु हूंदा, फिरंदा हूंदा, गूंजंदा हूंदा। सो ही आहे असांजो लिस्ट। हाणे तव्हां ॾिसंदो त हिन में मुंहिंजी जेके मोस्ट इम्पॉर्टेंट क्वेश्चन्स आहिनि उहे मूं लिखिया आहिनि त असांजे नौजवान खे पंहिंजे रोज़गार जे हवाले सां त सुवाल आहिनि ई आहिनि त हुनजो फ्यूचर कहिड़ो आहे, हुनजो कैरियर हुनजो छा थींदो, तइलीम जेको आहे कीअं पढ़ाए, ऑफिसुनि जा चकर कीअं काटे थो पियो, त उहे त सुवाल आहिनि ई आहिनि। पर उन खां अलावा जेको असांजे नौजवान नस्ल में हिन वक़्तु जेके सुवाल आहिनि, ही सुवाल बि उनखे मुझाए हिननि सफ़ा असांजे नौजवान खे डायरेक्शनलेस बनाए छॾियो आहे। हुनखे पोइ पतो ई कोन थो पए त असां माना ज़िंदगी खे कीअं सम्झी अॻिते वधी सघूं। सो इन करे मूं हीउ हाईलाइट कयो। तव्हां हिते ॾिसंदो त ही सभ खां अहम सुवाल ही आहिनि ऐं ही सुवाल असांजे हर नौजवान जे ज़हन में उथंदा आहिनि त ज़िंदगी जो मक़सदु कहिड़ो आहे। ऐं जॾहिं हू गैर यकीनी जी सूरत हाल में मायूसियुनि जो शिकार थी थो वञे, ॾिसे थो त मुंहिंजे लाइ को वे आउट कोन्हे को, त लाज़मी तौर ते हुनजे ज़हन में इहो सुवाल पियो त पोइ ज़िंदगी जो मक़सदु कहिड़ो आहे ऐं पोइ मायूसियुनि जो शिकार थी थो वञे। सो असां ही मां सुवाल हाईलाइट करे ऐं पोइ हुनखे सम्झण जी कोशिशि कंदासीं त जीअं नौजवान खे होप ऐं हुनखे इंस्पिरेशन मिले त हू मायूसी जे इन्हनि भंवरनि मां ॿाहिरि निकिरी अचे, इन दुॿड़नि में जेको फासी पियो आहे नफ़्सियाती दुॿण, उन मां पंहिंजो पाण खे कीअं ॿाहिरि कढे। सो ही सुवाल तमामु अहम आहिनि ऐं तंहिंजे करे मां हिते इन जे करे प्रेज़ेंटेशन ठाही आहे त जीअं मां ॻाल्हायां बि सही, पर ही तव्हांजे साम्हूं बि जिन जे करे सुभाणे तव्हांखे
इन जो प्रिंट आउट वठिणो पए त हीअ तव्हांजी शयूं डॉक्यूमेंटेड हुजनि असां वटि। सो उनजे करे मां हीअ काफ़ी सारी महिनत करे ऐं हिनखे मां डॉक्यूमेंट कंदो पियो वञा। सो उमेद त हीअ तव्हां इन्हनि मां फ़ाइदो वठंदो। हीअ सुवाल आहिनि। ॿियो सुवाल असांजे ज़हन में इहो हूंदो आहे, हीअ काइनात जेका आहे सो उहा कीअं पैदा थी, ऐं जेकॾहिं पैदा थी आहे त छो पैदा थी आहे, उनजो कहिड़ो मक़सदु आहे, छा मक़सदु आहे बि या मक़सदु न आहे। ॿियो सुवाल मां नौजवान खां सदाईं पुछंदो साईं ख़ुदा आहे या कोन्हे को। जेकॾहिं ख़ुदा आहे ऐं ख़ुदा असांखे ॾिसे थो ऐं ॿुधे थो त पोइ असां ख़ुदा खे छो कोन था ॾिसी सघूं, या ख़ुदा सां ॻाल्हाए छो कोन था सघूं। साॻिए नमूने सां ॿियो सुवाल आहे त पोइ असां हिते किथां आयासीं, हिन दुनिया में असां किथां आयासीं, छो आयासीं, कीअं आयासीं। अहिड़े नमूने सां वरी ॿियो हिकिड़ो सुवाल इहो बि हूंदो आहे त भई भला जेकॾहिं हिन ज़िंदगी में असां आया आहियूं ऐं असां ॾिसूं था त माण्हू मरी था वञनि, त पोइ मरण खां पोइ असांजो कहिड़ो असरु थींदो ऐं असां काॾे वेंदासीं। छा मौत खां पोइ ॿी का ज़िंदगी आहे या ॿियो को जहान आहे जो हुते असां ॿीहर पैदा थींदासीं। सो अहिड़े इहे सुवाल काफ़ी मुंझाईंदड़ सुवाल आहिनि। ऐं ॿियो इहो आहे त मज़दूर ऐं जेके ॾुथियल माण्हू आहिनि असांजे मुआशिरे जा, दुनिया जा जेके ॾिसूं था जिते ज़ुल्म थिए थो, मासूम माण्हू मरनि था, त पोइ उन्हनि जे पीड़ाउनि ते ख़ुदा खे ख़र्चु छो कोन थो अचे। जेकॾहिं ख़ुदा आहे बि ऐं ॾिसे बि थो त पोइ उहो ख़ुदा जेको आहे सो हुते इंटरवीन छो थो करे ऐं उन्हनि ज़ालिमनि खे या मुजरमनि खे सज़ा छो थो ॾिए हिन दुनिया में। सो अहिड़े क़िस्म जा सुवाल इहे तमामु इम्पोर्टेंट सुवाल आहिनि। ऐं ॿियो आहे त जेकॾहिं ख़ुदा आहे त पोइ हीअ जेके ज़ालिम ऐं जाबर आहिनि उन्हनि खे हिन जबर ऐं ज़ुल्म बरबरियत करण खां रोके छो कोन थो ख़ुदा, ऐं उन्हनि मुजरमनि खे हिन दुनिया में सज़ा छो कोन थी मिले। सो हाणे इहे अहिड़ा सुवाल आहिनि जेके असांजे नौजवान ज़हन में पैदा थियनि था। इहा वॾी ॻाल्हि आहे, इहा इंतिहाई अहम ॻाल्हि आहे, छो त हीअ जेके सुवाल आहिनि सो हीअ सुवाल जेके असांजे नौजवान जे ज़हन में पैदा थियनि था त इन जो मतिलबु इहो ई आहे त असांजो नौजवान बि हिकिड़ो यूनानी मुफ़क्करनि वांगुरु हिकिड़ो मुफ़क्किर आहे, छो त अहिड़ा सुवाल मुफ़क्करनि जे ज़हननि में पैदा थींदा आहिनि। सो असांजो नौजवान पाण खे घटि न सम्झे, न कोई असांजा मुदबर ऐं दानिश्वर जेके आहिनि, जेकॾहिं छोकिरा अहिड़े क़िस्म जा सुवाल कनि था त उनखे घटि वधि ॻाल्हाइनि था या उस्तादनि खे रोकींदा आहिनि अहिड़नि सुवालनि करण खां, मां सम्झां थो इहो ग़लती कंदा आहिनि, छो त हुनखे इहा ख़बर ई कोन्हे त असांजो नौजवान जंहिंजे ज़हन में ही सुवाल पैदा थियनि था, ही वॾा फ़िक्री ऐं फिलोसॉफिकल सुवाल आहिनि। सो इन जो मतिलबु आहे त असांजो नौजवान बि फिलासफ़र आहे जो हुनजे ज़हन में इहे सुवाल पैदा थियनि था। असांखे इहो अंडरस्टैंड करणो पवंदो, असांखे इहो क्रेडिट पंहिंजे नौजवान नस्ल खे ॾियणो पवंदो ऐं उन जी थैंक्स करणी पवंदी ऐं उनखे एप्रिशिएट करणो पवंदो त हू एतिरा ज़हीन ऐं एतिरा स्मार्ट आहिनि जो हुननि जे ज़हन में अहिड़े क़िस्म जा सुवाल पैदा थियनि था। सो असां हिननि ते डिस्कस कंदासीं त ही आहिनि छो, हिन जो ज़िंदगी जो कहिड़ो मक़सदु आहे, ऐं असां इहे सुवाल असांजे ज़हन में पैदा थियनि था त इन्हनि जूं मानाऊं या इन्हनि सुवालनि जा जवाब असां छो था तलाश करणु चाहियूं। जेकॾहिं असांखे ख़बर पइजी वञे त ज़िंदगी जो मक़सदु छो आहे या काइनात छो पैदा थी आहे त इन जे पुठियां असांजो मक़सदु कहिड़ो आहे, असां इहे छो था सम्झणु चाहियूं, छो था सिखणु चाहियूं, या इहा ख़बर या इहा मालूमात या ॼाण असां वटि छो हुजे। जेकॾहिं इहा ॼाण असांखे मिली वई त उन सां असां छा करणु था चाहियूं, छो त ॼाण कंहिं न कंहिं कम जे लाइ इस्तेमालु थींदी आहे। सो असां उन्हनि पॉइंटनि ते हाणे अॻिते हली जीअं असांजो लेक्चर्स जो सिलसिलो शुरू थींदो त असां इन्हनि नुक़्तनि ते ॻाल्हाईंदासीं त इहे असां मानाऊं छो था तलाश करण जी कोशिशि कयूं। ऐं इहे क़दीम ज़माने जा मुफ़क्किर, नबी ऐं ॿियूं वॾियूं वॾियूं जेके शख़्सियतूं आहिनि, फिलासफ़र आहिनि, उन्हनि इन्हनि सुवालनि जा जवाब तलाश करण जे लाइ पंहिंजियूं उमिरियूं ॻारे छॾियूं ऐं हुननि पंहिंजे दौर जे इल्म ऐं ॼाण जी लेवल मुताबिक़ हुननि खे ॾंद कथाऊं ॾिनियूं, हुननि खे मफ़रूज़ा घड़िया ऐं के तसवुरात क़ाइमु कया पंहिंजी ऑब्ज़र्वेशन जे हिसाब सां। हुननि जेको काइनात खे ॾिठो पिए, जेको हुन जो गौर फ़िक्र कयो आहे, उन मुताबिक़ उन दौर जी जेका ॼाण हुई, उन ॼाण जी लेवल, इल्म जी लेवल जे हिसाब सां हुननि खे ॾंद कथाऊं कढियूं, के मफ़रूज़ ठाहिया, के तसवुरात क़ाइमु कया। सो असांखे ऐं उन्हनि तसवुरात, उन्हनि नज़रियात जेके हुननि ठाहिया, तश्कील कया, उन जी बुनियाद ते हुननि वॾियूं वॾियूं तहज़ीबूं क़ाइमु कयूं दुनिया में। जेका तव्हांखे दुनिया जी हिस्ट्री जी ख़बर, बाइबल खां, तव्हां बाबिल खां वञो त इराक जो शहर बाबुल, सभ खां क़दीम तरीन तहज़ीब बाबुली, जेके बेबीलोनियन सिविलाइज़ेशन असां चवंदा आहियूं, मिस्री तहज़ीब आहे जेका, जंहिंखे असां इजिप्शियन सिविलाइज़ेशन चवंदा आहियूं, अहिड़े नमूने रोमन, ग्रीक सिविलाइज़ेशन आहे, रोमन
सिविलाइज़ेशन आहे, इंडस वैली सिविलाइज़ेशन आहे, त दुनिया जे मुख़्तलिफ़ ख़ितनि में इहे जेके बि तहज़ीबूं जा बुनियाद रखिया विया, उन्हनि सभिनी जे पुठियां उन्हनि मुफ़क्किरनि हिननि सुवालनि जा जवाब तलाश करे ऐं जेके ॾंद कथाऊं, जेके नज़रिया, जेके तसवुरात क़ाइमु कया, उन ते उन्हनि तहज़ीबुनि, वॾियुनि वॾियुनि तहज़ीबुनि पंहिंजे दौर जे जूं क़ाइमु थियूं। सो तंहिंजे करे असांखे उन्हनि क़दीम ॾंद कथाउनि ऐं उन्हनि क़दीम नज़रियात खे घटि न सम्झणु घुरिजे। असांखे शुक्रगुज़ार थियणु घुरिजे, असांखे एप्रिशिएट करणु घुरिजे त उन दौर जे माण्हुनि पंहिंजूं तहज़ीबूं अॾियूं, पर असां ईंदड़ नसुलनि जे लाइ पंहिंजा उहे फ़िक्र, पंहिंजा फ़लसफ़ा असांजी रहनुमाई जे लाइ छॾे विया। सो ॾंद कथाउनि खे कॾहिं बि असां उनखे ग़लति न सम्झूं। असांखे उन्हनि ॾंद कथाउनि ऐं नज़रियनि खे, क़दीम ॾंद कथाउनि खे बि क़द्र जी निगाह सां ॾिसणु घुरिजे, छो त इहे इन्हनि जी बुनियाद ते इंसानी शऊर जी इर्तिका थी आहे। सो ॾंद कथाऊं ग़लति न आहिनि। ॾंद कथाऊं जेके हुयूं पंहिंजे दौर में, उन दौर जे लाइ सही हुयूं। अॼु जे दौर जे इल्म ऐं ॼाण जे हिसाब सां असांखे इहो जाचणो ऐं परखणो पवंदो त उन्हनि क़दीम ॾंद कथाउनि, क़दीम नज़रियनि, क़दीम फ़लसफ़नि मां कहिड़ियूं शयूं, कहिड़ियूं ॻाल्हियूं, कहिड़ा नज़रिया अॼु जे इल्म, अॼु जे दौर जी ॼाण, साइंसी ॼाण, तहक़ीक़, तजुर्बनि जी रोशनी में कहिड़ियूं ॾंद कथाऊं हाणे मुदे ख़ारिज थी चुकियूं आहिनि। तंहिंजे करे असां उन्हनि खे फिटो करे ऐं जेके ॿिया उसूल, क़दीम उसूल हुआ, फ़लसफ़ी उसूल हुआ, जेके अञा ताईं असांजे लाइ रहनुमा उसूल आहिनि, त असां उन्हनि उसूलनि खे पंहिंजी रहनुमाई जे लाइ इस्तेमालु करे सघूं। सो इट्स अ वेरी इम्पॉर्टेंट पॉइंट टू नोट त क़दीम ॾंद कथाउनि जो असांखे क़दुरु करणु घुरिजे, असांजे नौजवान खे हुनजो ज़हन क्लियर हुजे। इन जे करे हिकिड़ो अरबी में मक़ूलो आहे त ख़ुज़ मा सफ़ा द मा क़दर, यानी जेके बि सुठियूं शयूं आहिनि उन्हनि खे अख़्तियार कयो, उहे चूंडे खणो, ऐं जेके मुदे ख़ारिज ऐं ख़राब, बेकार, बेफ़ाइदेमंद जेके बि ॻाल्हियूं, जेके नज़रिया, जेके तसवुरात आहिनि, जेके ट्रेडिशन्स आहिनि, रिवायतूं आहिनि, रस्मूं आहिनि, जेके बेकार आहिनि, फज़ूल आहिनि, उन्हनि खे तव्हां फिटो करे छॾियो। सो हर सुठी शइ खे खणो, ऐं इहो ज़रूरी न आहे त हर क़दीम शइ सुठी शइ आहे। हर क़दीम शइ मुक़दस कोन्हे का। मुक़दस शयूं उहे आहिनि जेके असांजी रहनुमाई करे सघनि, जेके असांखे फ़ाइदो पहुचाए सघनि। सो उमेद ही तव्हांजी पॉइंट नुक़्तो क्लियर थी वेंदो त असां क़दीम ॾंद कथाउनि खे ऐं इन्हनि खे, इन्हनि जी अहमियत कहिड़ी आहे असांजी ज़िंदगी में, ऐं उन मां असां कहिड़ा सबक़ हासिल करे सघूं था, कहिड़ी ॾाहप जेके असांजे कमु अची सघे थी, असांखे उन ते ध्यानु ॾियणो पवंदो आहे। ऐं हाणे ॿी ॻाल्हि त इहे जेके तसवुरात हुआ ऐं इहे शयुनि जा सुवाल जेके हिननि मुफ़क्किरनि तलाश कया, उनजो मक़सदु कहिड़ो आहे असांजी ज़िंदगी में, ऐं उहे असां छो था तलाश कयूं। त उन सुवाल जो जवाबु इहो आहे त असां हिननि जेके बि सुवाल ते साम्हूं तव्हांखे स्क्रीन ते नज़र अचनि था, इन्हनि सुवालनि जा जवाब जेके मुफ़क्किरनि कढिया पंहिंजे गौर फ़िक्र ऐं वीचार ऐं मुशाहिदनि जे आधार ते, उन्हनि जवाबनि जी बुनियाद ते हुननि खे तसवुरात क़ाइमु कया, के मानाऊं क़ाइमु कयूं, के नज़रिया क़ाइमु कया, ऐं के मक़सद बयानु कया। ऐं उहे नज़रिया, उहे तसवुरात, उहे मक़सद ऐं मानाऊं जी वॾी अहमियत आहे। ऐं उनजी अहमियत कहिड़ी आहे? उन्हनि जी अहमियत इहा आहे त उन्हनि नज़रियात, तसवुरात, मानाउनि ऐं मक़सदनि सां असांजे शऊर जी तश्कील ऐं असांजे शऊर जी ओसर थींदी आहे उन्हनि नज़रियनि जी बुनियाद ते। या ॿियनि लफ़्ज़नि में असां हिनखे ईअं चई सघूं था त उहे जेके बि फिलासॉफिकल तसवुरात ऐं नज़रियात हुआ, या मानाऊं हुयूं, ऐं या मक़सद हुआ, उन्हनि सभिनी जो असांजी नफ़्सियात ते इंतिहाई गहरो असर ऐं छाप रहंदी आहे। यानी ह्यूमन साइकी ते हिननि सुवालनि जा जवाब जेके तसवुरात इंसान घया आहिनि सदियुनि खां वठी, ऐं नए नस्ल, हर नस्ल जे लाइ पंहिंजो विरसो छॾे विया आहिनि, इन्हनि सभिनी सां असांजी गॾियल इंसानी शऊर जी इर्तिका ऐं उनजी तरवीज थी आहे, उनजी ओसर थी आहे, ऐं उनजी डेवलप थियो असांजो कॉन्शियसनेस, असांजो शऊर। तंहिंजे करे इन्हनि नज़रियनि खे सम्झण लाइ ज़रूरी आहे। हाणे उहो जॾहिं असांजे शऊर में इहे शयूं डेवलप थियूं, असांजी ह्यूमन साइकी ते उनजो असरु थिए थो, त उन सां छा थो थिए,
ह्यूमन साइकी यानी इंसानी नफ़्सियात जो असांजी ज़िंदगी में इंतहाई अहम रोल असांजी नफ़्सियात जो आहे। छो त असां हिन दुनिया में पंहिंजे समाज में जंहिंमें असां रहूं था उन में असांजा जेके समाजी लॻापा आहिनि हिक ॿिए सां, या असांजा जेके रवैया आहिनि, असांजा जेके ज़हनी लाड़ा आहिनि, असांजा शौक़, असांजूं ख़्वाहिशूं, असांजी विंदुर ऐं असांजी चाल चलत, उथणी वेहणी, मतिलबु त असांजे ज़िंदगीअ जो हर अमल जेको असां कयूं था पंहिंजी ज़िंदगी में उन ते गहरो असर आहे असांजे नफ़्सियात जो, ऐं नफ़्सियात जो ई अमल दख़ल आहे। ऐं असांजी नफ़्सियात में छा आहे, असांजी साइकी में छा आहे, असांजी साइकी में उहे नज़रियात आहिनि जेके असांजे ज़हननि जे अंदरि वेठल आहिनि, जेके असां नंढे हूंदे खां घर मां वठी सेखारियो वेंदो आहे, या जेके मुआशरे मां असां सिखूं था, या ही जेके असां पढ़ूं था ॻाल्हियूं, इहे तसवुरात असांजी नफ़्सियात में हूंदा आहिनि। ऐं असांजी नफ़्सियात असांजी किरदार ऐं असांजी जेके असां चवंदा आहियूं ह्यूमन कंडीशन ते उनजो अमल दख़ल हूंदो आहे। तंहिंजे करे इहो ज़रूरी आहे त असां इहे सम्झूं त असां जेको पंहिंजो अमल था कयूं, जेको घुमूं फिरूं था, हिक ॿिए सां लॻापा रखूं था, इहो अक्स हूंदो आहे उन्हनि नज़रियात जो जेके जंहिंसां असांजी ज़हन जी तश्कील ऐं असांजे शऊर जी ओसर थींदी आहे। तंहिंजे करे जेकॾहिं असां इन्हनि सुवालनि जे बारे में असां मुंझियल हूंदासीं, कंफ्यूजन जो शिकार हूंदासीं, असांखे का ॻाल्हि सम्झ में कोन ईंदी, उबतियूं सुबतियूं ॻाल्हियुनि ऐं बिलीफ सिस्टम्स में असां यकीन रखंदासीं, त उन सां अल्टीमेटली लाज़मी तौर ते इहो ई नतीजो निकिरंदो त असां कंफ्यूजन जो शिकार हूंदासीं, सदाईं गुमराही में पिया धिका खाईंदासीं, ऐं असां कॾहिं बि पंहिंजी ज़िंदगी जो को बि अमल अहिड़ो डिसीशन मेकिंग न वठी सघंदासीं जेका असांजे लाइ फ़ाइदेमंद साबित थिए। जॾहिं असां भटकंदासीं पिया, जीअं हेडलेस चिकन जो मां एग्ज़ाम्पल ॾींदो आहियां, त हिकिड़ो कुकड़ कोई हुनजी मुंडी तां लाहे छॾियो त उनखे तव्हां छॾियो त भॼंदो ख़बर ई कोन पवंदी कहिड़ी डायरेक्शन में थो वञे। तंहिंजे करे असांजे नौजवान खे हेडलेस चिकन थियण खां असांखे बचाइणो आहे। असांजे नौजवान जो ज़हन क्लियर हुअणु घुरिजे। जॾहिं हुनजो ज़हन क्लियर हूंदो, ही सभु फिलासॉफिकल सवाल हुनखे सही नमूने सां सम्झ में ईंदा। अॼु जे दौर, अॼु साइंसी दौर, अॼु जे मुशाहिदे इल्म जे आधार ते हू शयुनि खे सम्झंदो, परखींदो, त पोइ हुनजो ज़हन क्लियर थींदो। पोइ हू पंहिंजे कैरियर जे लाइ हाणे जेका बि अमल कंदो, जेका बि डेवलपमेंट कंदो, उन में हुनजी पर्सनैलिटी ठहंदी, हुनजो पर्सनल डेवलपमेंट थींदो, हू मुआशरे जे लाइ हिकिड़ो मुस्बत किरदारु अदा कंदो, ऐं उन सां हिकिड़ो बहितरीनु मुआशिरो तयारु थींदो। सो उमेद त ही तव्हांखे सभु इम्पॉर्टेंट पॉइंट्स क्लियर थी वियूं। ऐं हिन खां पोइ असां नेक्स्ट लेक्चर में वरी इहो डिस्कस कंदासीं त हिन नज़रिए जी बुनियाद ते जेके मॉडर्न सोसाइटीज़ आहिनि उन्हनि जी तश्कील जेका उहा कीअं थी। सो असां कोशिशि कंदासीं त हिनखे वॾो ट्रेग न कयूं छते कोरी वारी, ऐं हिनखे मुख़्तसिर नमूने सां सम्झण जी कोशिशि कंदासीं। त असां 3 दौर जेके आहिनि उन्हनि जो असां पोइ अहातो कंदासीं, त प्री मॉडर्निज़म दौर ऐं मॉडर्निज़म, ऐं हिन खां पोइ अॼु जो जेको 2021 सदी जो जेको आहे 23 साल, इन दौर पोस्ट मॉडर्निज़म असां फोकस कंदासीं इन्हनि ते, त इन्हनि नज़रियनि जो पोइ वरी सोसाइटी ते कहिड़ो इम्पैक्ट पियो ऐं साइंस जी इब्तिदा कीअं थी। सो अॼु हिन लेक्चर खे हिते ख़तमु था कयूं। उमेद त ही तव्हां जूं काफ़ी सारियूं पॉइंट्स क्लियर थी वियूं हूंदियूं, ऐं हिननि सुवालनि ते असां वधीक डिस्कस कंदासीं बाद में। त जॾहिं ही शयूं तव्हांखे क्लियर थींदियूं त पोइ तव्हांखे तहज़ीबुनि जे बारे में ख़बर पइजी वेंदी त तहज़ीबुनि जी इर्तिका कीअं थी थिए, मुआशरा कीअं जोड़ंदा आहिनि ऐं मुआशरा कीअं तबाह थींदा आहिनि। सो जॾहिं इहे शयूं क्लियर थींदियूं त पोइ तव्हां पंहिंजी हिकिड़ो बहितर रोल प्ले करे सघो था असांजी सिंध जी सोसाइटी में। असांजो हर नौजवान जो ज़हन क्लियर हूंदो त मूंखे उमेद आहे त हू ज़रूरु बहितर किरदारु अदा कंदा पंहिंजी सोसाइटी में, पंहिंजे लाइ, पंहिंजे फैमिलीज़ जे लाइ, पंहिंजे ओड़े पाड़े जे लाइ, ऐं पंहिंजी सॼी सिंध जे लाइ, ऐं पंहिंजी सॼी सिंध खां पोइ सॼे मुल्क जे लाइ ऐं दुनिया जे ॿियनि इंसाननि जे लाइ हू हिकिड़ा बहितर इंसान साबित थी सघंदा। सो अॼु कयूं था हिते पुॼाणी हिन लेक्चर जी, तक़रीबन 20 मिंट जो लेक्चर थी वियो आहे। सो सुभाणे वरी पोइ हिन ते वधीक ॻाल्हाईंदासीं।